तो आप सबका धन्यवाद। मैं हूँ गुलशन गेंद्रे, तो आप सभी लोग तो जानते हो। बस, तो संगवारी हो, गर्मी बहुत ज़्यादा है, ओकर वजह से देख सकत हो पंखा देसी शोरूम में बैठे मैं अभी। त गर्मी, लाइट तो बंद हो गई अभी, और गर्मी के दिन ही चलत हे। त आप सब्बो झन कैसे हव? आप सब्बो झन बताहू कि मोर वीडियो ला कहाँ कहाँ से देखथव, ऊ ला बताहू। ठीक है संगवारी हो, आवाज आत मोर कि नहीं, कोई बता सकत हो संगवारी हो? हाँ, मोला समझ आई कि आप मन से का है, कैसे बात करना है। ठीक है संगवारी हो, मैं तो वैसे बहुत खुश हूँ कि आज मोर चैनल में मोनेटाइजेशन के वो तो पूरा होइस हे, ओकर वजह से आज मैं लाइव आया हूँ। देख सकत हो बहुत ज़्यादा गर्मी होवत हे। तो आप सबो झन ला अब कंटिन्यू वीडियो मिलत रही मोर चैनल में। का है, बहुत दिन से वीडियो नहीं मिल पावत रहिसे, नहीं बन पावत रहिसे, बनत रही। त प्लीज कमेंट करके बताओ कौन हरो, कौन ज्वाइन करे हो। आवाज आत हे? हेलो, तो आवाज आवत हे कि नहीं, ओला बता दो यस या नो करके। अच्छा, त देख सकत हव, दे गर्मी में धुकत हव नंबर प्लेट ला लगा के। अउ का बताओ भाई, आप ही मन बताओ कि अब मोर बहुत दिन के बाद मोर चैनल मा सब्सक्राइबर पूरा होइस हे, ओकर बाद एदे अभी हाल ही मा मोनेटाइजेशन होइस हे, त आप मन ला कैसे लगत हे? अरे, आप मन ला कहिथव, मोला कैसे लगत होही, ओला मैं ही जान सकत हव। I am comment कौन से? I am समझ नहीं आते का लिखे हे ओहा। तो चला देखत हन संगवारी हो का हे कैसे। अब तो वीडियो कंटिन्यू डाले के प्रयास रही हर दिन मोर। झिल्ली लेगहू ओ। डारे दीवाना। उही डब्बा म हवय, जा ना। ला ले, कोनो नहीं। गर्मी म पूरा पसीना पसीना, तरबतर।